नमस्ते प्रणाम। तो का हाल बा। हम आशा करब कि रउआ लोगन ठीक होगा। तो आज एगो बात बता दी कि आशीष यादव इंटरटेनमेंट पर एगो गाना रिलीज भेल बाटे, जौन गाना के नाम ह दूसरा से जोतई भी नहीं गे। बड़ा कमाल के गाना बाटे। एकर में आशीष यादव और साथ में खुशी कक्कड़ गिले बाड़े। आ एकर में एक्ट्रेस बाड़े निशा दुबे, बहुत पुराने एक्ट्रेस बाड़े निशा दुबे। उनके एक्टिंग बहुत कमाल के बाटे गाना में। और विशेष बात कि गाना के लिखले बाड़े प्रकाश आनंद, नहीं आनंद प्रकाश उनका नाम है, आनंद प्रकाश। और टिंकू तूफान म्यूजिक डायरेक्टर टिंकू तूफान बाड़े, जो कि टिंकू तूफान हमेशा आशीष यादव के गाना में म्यूजिक देवेलन। कमाल के म्यूजिक डायरेक्टर बाड़े। अब ये गाना बड़ा कमाल के बाटे। आशीष यादव का खेत जोतता ट्रैक्टर से, निशा दुबे क्या एक्टिंग करता रही, कमाल के गाना बाटे। तो रेवा लोगन आशीष यादव इंटरटेनमेंट पर जाए और गाना के सवाग सुनी, शेयर करिए। इतना ही आप लोगों से क्या बताया हो। आए वाला वीडियो हम आप लोगन के हर वीडियो आप लोगन के बताएंगे। तो हमारे ये चैनल भोजपुरिया जानकारी करो, आप लोग सब्सक्राइब करिए और ज़्यादा से ज़्यादा शेयर करिए। इतना शेयर करिए कि हर आदमी तक अपडेट ये वीडियो हमारे जाए। तो आज के लिए इतना ही। चलिए आगे वाले वीडियो में आपसे मिलते हैं। नमस्ते प्रणाम।